दोस्तों स्वागत बा रउरा सबके ट्रेडिंग विद संतोष चैनल पर। आज हम बात करे वाला बानी ट्रेडिंग साइकोलॉजी पर। ये चीज़ इंडिकेटर से भी ज़्यादा जरूरी बा। अगर रउआ स्ट्रेटजी सही बा आ फिरो अकाउंट लॉस में जा रहा बा तो समझ ली कि प्रॉब्लम दिमाग में बा, मार्केट में नहीं। वीडियो पूरा देखी, कहें कि यही से रउरा ट्रेडर बनब, ग्लैमर नहीं। ट्रेडिंग साइकोलॉजी मतलब ट्रेडिंग साइकोलॉजी ट्रेड करते समय टाइम, अपन डर, लालच, गुस्सा, ईगो के कंट्रोल करना होला। मार्केट में पैसा इंडिकेटर से ना, टिप से ना, टेलीग्राम से ना, माइंड कंट्रोल से बनेला। थैंक यू। पहले बात करी डर के। लॉस देख के घबरा जाइल, प्रॉफिट में जल्दी एग्जिट कर दिहल, स्टॉप लॉस लगावे में डर, नतीजा छोटा प्रॉफिट होला और बड़ा लॉस होला। एक सॉल्यूशन का बा, रिस्क पहले फिक्स करी आ एक ट्रेड में कैपिटल के 1 से 2% से ज़्यादा रिस्क मत ली। लॉस को बिजनेस एक्सपेंसेस समझी और अब बात करी लालच के। प्रॉफिट मिलते ही सोच थोड़ा और चले, टारगेट पार होके पर भी एग्जिट ना कहीं तो ओवर ट्रेडिंग, प्रॉफिट वाला ट्रेड भी लॉस में बदल जाला। और सॉल्यूशन ई बा कि एंट्री से पहले टारगेट फिक्स करी और प्लान के फॉलो करी। मार्केट से प्यार मत करी गुस्सा। लॉस हुआ फिर भी दिमाग बोले कि आज मार्केट से बदला लेके रहम। बिना सेट अप ट्रेड, डबल क्वांटिटी, नो स्टॉप लॉस, रिजल्ट अकाउंट क्लीन। एक सॉल्यूशन ई बा कि लॉस के बाद ब्रेक, अगला ट्रेड फ्रेश माइंड से मार्केट में ली, मार्केट से लड़ाई मत करी। थैंक यू। ट्रेड सही हो जाला तो लोग सोचेला न कि अब मार्केट अब हमारा जेब में बा, बड़ा क्वांटिटी से ट्रेड कर लगेला, स्टॉप लॉस ना लगावेला, रूल भूल जाला, एक ट्रेड सब खत्म हो जाई, समझ जाई। सॉल्यूशन एकर यह बा कि हर ट्रेड में नया ट्रेड हो, ईगो के बाहर करी और डिसिप्लिन अंदर। सक्सेसफुल ट्रेडर ऐसे सोचेला, लॉस नॉर्मल बा, कैपिटल बचावल बा, प्रॉफिट बा, इमोशनल कंट्रोल बा, मनी कंट्रोल बा, डिसिप्लिन, प्रॉफिट। एगो गोल्डन रूल समझती, याद रखी, मार्केट में पैसा दिमाग से बनता, दिल से उड़ जाला, समझ जाए। मार्केट में पैसा दिमाग से बनता। अगर लोग सच में प्रॉफिटेबल ट्रेडर बनल चाहता नहीं तो ट्रेडिंग साइकोलॉजी पर काम करी। वीडियो पसंद आई होखे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करें। समझनी? कमेंट में बताएं कि रउआ सबसे ज़्यादा गलती कौन सी करें।